जस मुखिया जी तस यहाँ के जनता जनार्दन वाह बाजे बाजे तनी किनारे हटल हो कि गौरी के हो गौरी के लनवाए बाबा सुमिरा आगे करी तो गौरी के लनवाए बाबा सुमिरा नामा चलो आजा तुझको पुकारे तेरा आजा बसेरो आजा तुझको पुकारे तेरा आजा बसेरो अब हमार बात एगो ध्यान से सुनो सब। हाँ तनी सब कुछ बंद हो जाओ अभी रुक जा हेलो शांति बनैले बस सब कोई कोनो दिक्कत नहीं है। आज एगो नियम हो गइल बा कि कोई भी शुभ काम होई कोई भी जग होई चाहे केहू के घर में नया पत्तो आइल होखे चाहे केहू के बेटा जमल होखे तो जानत तो आजकल के सिस्टम का हो गइल बा कोई भी शुभ काम होगा तो नचनिया लोग जरूर है। हाँ जी नचनिया लोग ये निर्मला जी ई अगर ना ये तो लोग कही के मारा गौ नहीं नहीं खे जम कतनो निमन गाली लेकिन आज से 50 साल पहले इस सिस्टम ना रहे का है आज से 50 साल पहले यानी के जन्म करम ना भई रहे जन्म करम भई रहे मलिका। हां 27 में रही रुक हमरा के बोले दस हाला करता ए बाबू आज से 50 साल पहले कोई भी शुभ काम होता था तो कौन आता था सबसे पहले के आवे सबसे पहले टेंट पंडाल वाला आवे ना टेंट पंडाल वाला लोग आवे लेकिन ओकरो से पहले के हुआ के आवे ओकरो से पहले हलवाई आवे खाए बनावे वाला। अब हम बोले हम ना बोले हम इशारा में बतावता नहीं कोई भी शुभ काम हो कोई भी शुभ काम तो सबसे पहले कौन आता था काम के शुभ बनावे खातिर इशारा में बताओ तुम सब कैसे कोरो से रिटर्निंग में उठा दो उठाओ भैया आए हाय वाह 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 भैया जी वाह लौंडा वतन ले हस आ लौंडा ऐसे ना आवस कैसे लंदन के आवे में भाव होखे कैसे लौंडा आवस रे बा कैसे हो वाह धन है गुरुजी धन है वाह भैया जी वाह ए भैया जी तने घुमा हाय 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 वाह क्या लग रही हो जानता नहीं कैसा लगा तनी कैसा तार बढ़ के मैं नहीं ना तार फूफा लेको कैसा लगा तने बोल जानता नहीं कैसा लगा तनी कैसा ओई रामा मार दो हां ए बाबू जब लौंडा लोग आता था तो उन्हीं की जब साड़ी होके न साड़ी उस साड़ी एड़ी तक ना रहे कहां तक रहे उस साड़ी हमेशा ठेहुना तक रहे ठेहुना तक ना रहे ब्यास पहले कंपनी वैसा निकालते रहे आधा कट्टी कट ओ घरे तो तार जन्म करम ना भई रहे
अच्छा हमार जन्म करम ना भरे जामर है 1942 कहीं गांधी जी जोरे घूमल बनी आजादी खातिर। अच्छा गांधी जी जो घूमल बा जब वो लोग आवे तो जैसे जैसे ठेका बाजे उन्हीं के कदम बढ़े वैसे ठेका बाजे कैसे आ चलो सब बबुआ गाना हो कैसे हो ए बात पर ध्यान दिया लोग चल लो मजा ले गाना तो रात भर हो लेकिन अभी मजा चले लो ध्यान दिया प्रियंका जी हाँ जी आ काव्या ऐसा कब कब तू ड्रेस पहन ले तलु सके लगा तलु गोही में कहू अरे तनिका सब मंच पर निर्मला जी लेकर साड़ी पहन के आवे सही बात बा ठिम तहार निमन लगता हाँ जी हाँ नाची आओ ना हिला लो तू ए बाबा चलो सत ढोलकिया बाजे कैसे डीजे डीजे आवते आवते कहो सर का हो कि आज जिन शुक्रगुजार ने हमें इस वैशाली की पावन पवित्र धरती पे बुलवाया है हाँ जी हमारे चंदेश्वर राय मुखिया जी को हाँ जी लहे लहे दिल से ओई रहमा शुक्रिया अदा करो सर लहे लहे दिल से हाँ जी तहे तहे दिल से कोमल कोमल दिल से छोटे छोटे नन्हे नन्हे दिल से शुक्रिया अदा करते अपने ना आ गाना गावस कि माता जा की पार्वती हरे पिता महादेव आ लड्डू के भोग लगे कुछ गो नहीं शांति से सुनला में मजा देला है ना सुनो ऐसे के गावेला ठेका चलत रहे थे ऐसे के गावेला आरा मीठा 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 आरा बलिया बगसर माने हर जगह के गौन हियार ऐसे गई है लेकिन छपरा जिला है जीवो तो छपरा जिला के गौन हियार लोग गावेला कहीं का हो छपरा जिला है अरे माता जाकी पार्वती मैया अच्छा होने से कुछ आदमी बैठ जाए तो वजिए तनी बहरी आई मेरे भाई हाँ जी वहाँ के कहत तनी है ना से तनी बैठ जाए के बाद हाँ अरे वह समय तनी तनी हट जाए ना कंडो भी हट जाइए भैया अभी कितना कलाकार गावे के बड़े गौ नहीं बिगाड़ दे सब जना अब कि माता जाके पार्वती मोई हर माता जाके पार्वती मोई माता जाकी पार माता जाकी पार आई में कृष्ण कन्हैया लाल खाती एक लाइन कह दिया मुरली में छेड़ ले गनवा मुरली में छेड़ ले गनवा बनवा में नंद किशोर हो बंसी बजबैया कन्हैया माखन चोर हो बंसी बजबैया कन्हैया माखन बंसी बजबैया कन्हैया माखन बंसी बजबैया
कन्हैया माखन बंसी बजवैया कन्हैया माखन बनल ह। बंसी बजवैया कन्हैया माखन सुमरन निक लागल थोपड़ी बजा के आशीर्वाद देवे काम बा। आ अब जैसे जैसे गीत